ए भिया। काय बरे बाबा? नानकीस वात। हा, हा, बारकीस छू। राजा केलागो बिरबल। अरे! बम्मन बनना, बम्मन। बामण बणे सारू काय लागच? काय लागे? बामण बणे सारू केलागो, दाढी कडावणू लागच। हा। लटा कडान चोटी रकाडणू लागच। हा नी। गळेम जानवा घालणू लागच, पंचा पिवणू लागच, पच बामण बनच। हा नी। बिरबल विचार करतानी के दिनो, ठीक केलागो, दाढी बणा लिदो, लटाई कडा लिदो, चोटी रका लिदो, पंचा पेर लेतानी निकळो। हा। बिरबल हुशार। हुशार, हुशार माणूस। बिरबल काय किदो? काय किदो? बिरबल। हा। गदा पकड लेतानी नंदीम जान उभो रो, साबू सोडा ती लगाडन घसरो। ओन देकान राजा हसे लागो खपखपान। काय करे? काय बिरबल येड झवा छ केलागो ई। हा। ए बिरबल, काय करो छी? एन मनक्या बणाया छ, मनक्या। हा। अरे ऊ गदा छ। अच्छा, अच्छा। अरे राजा, तू मुसलमान छी, तू कना बामण बणीस? मुसलमान के जो आमगड देवाला बास्कळ पूजा, यथा राजा तथा प्रजा। हा नी। गंगा बेटी घोड़े पर, मार बेटा तोड़ कर लेके, अष्ट वसूर नाव कना पूछी ती गंगा? नी बेटा, कना किती? महाभारत वाचे उचे चोनी कोई, ये जरा खांडी कोई। हा, हा। है? काय? हानू का भाई? काय? देखा? भाई भाई छा, मासीर बेटा, दोई भाई छा। हा। देखा, हम वात ठाले ठाले छो। ठालो छे, हा। ई घडी आतो छे रे। धजा भरो भराय, भरो भराय। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीता। रघुपति राघव राजा राम पतित पावन हो सीताराम। हे पतित पावन सीताराम। हे पतित पावन सीताराम। हे सेवालाल आलो हीरालाल, नरमणि रो बाला। हे भीमनायक हे धर्ममणि रो यादव सेवालाल। देखो भा। काय छे? विचार करतानी काय किदो? राजा प्रदीप घरेन चलेगो। चलेगो, चलेगो। गंगा वो सरोवरेर माई। हे। वो दिल्ली कनेती 21,000 किलोमीटर अंतरे पर। हा। अरे महाभारत जर कोई वाच मेलेणु, हा। और मैं देखो तम वाचन 21 किलोमीटर अंतरे पर। हा। सरोवर, सरोवरेर माई गुप्त मेली, गुप्त राजा। राजियासी क्यार रमाचा, ओ सरोवरेन देखत। राजियासी क्यार रमाचा। राजा शिकार रमत सरोवर मजी वो नंदी देख, नंदी ना। शांतनु शिकार रमत। राजिया शिकार। माई राम। आपण मी जसे चालो, थकवाव जा, थकवाव गो राजा, सांगतो ना थकवाव गो जना। वो गंगा नदी रे किनारे, एक मोटो पळासेरो झाड, झाडा हेट राजा। थकवाव गो दिने झाड मोटो पळसेरो रे ना। राजा विश्रांती किदो झाडे हेट, झाडे हेट। ओ सारू वारा गामेती। याडी गंगा सारू प्यार लेना। पहली याडी राजा। यान बेटे डाळा गोडे। गंगा बुला रूप देख। सवार थोड़ा गंगा। वो सरोवरे माईती, वो माईती गंगा धोळो साडो परिधान करतानी आतानी, कोई शांतनु राजार डावे गोडे पर बेटी, डावे गोडे पर। त्रिमंक राठोड, दाबकेकर, वंदूर सावती 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वदान देतानी राजा वो रूपेन देखन मोहित वेगो, मोहित। मोहित वेगो, ई भांगेम धतुरो का भोंदरो भेनो या मारो है। ओ ने मासी का रे रामा। राजा मोहित गो देख। जना वो रूपेन देखन मोहित वेगो, मोहित वेगो, आणि गंगान सवाल छोडो, सवाल। सवाल छोडे लागो, जना गंगा रेन के लाग मारे काट छ, मन वचन दे रे राजा, म जे कूं जको वागणू लागे, कूं जको वात वचना वचनी वेगी गंधर्व विवाह मजी, वनेर माई एकेन एक माळ घाली दे, माळ जा। येन गंधर्व विवाह कच। राम चव्हाण, ओंदूर सावती 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। तो गंधर्व विवाह करे तरी हस्तिनापुरेन, हस्तिनापुरेन। पेलो बेटा जन्मे नाय, लेन निकळी, हटकेर छेनी तो जरा हटको बना। वदाड डगर जाई, वदाड। असे बेटा सात फेकी, सात। आठवो बेटा फेके जाजना राजा रेन के लागो, "ए! गंगा अतरा तोई वंशे पर रे दे मारे। ए राजा, तारो मारो वचना वचनी मिट गो आज, मिठन।" वदाड गंगा वोन छोडन चलेगी, वो छोरान लेतानी कत जान बेसिये। अब आंग देख्या, कत जावाळ तो कतरा दन वरकन रकाडिये ऊ, आंग देख्या, आंग। तारे सारू नेण झुराच, तारी बेटा रे कना पण। शिवाजी भांडाजी चव्हाण, हमारो भाई, ओंदूर सावंती, हाँ, ओंदूर सावंती आपणेन 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हमारो बंधु रामचंद्रजी चव्हाण, ओंदूर सावंती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हाँ, रामधन हिरामनजी राठोड, ओंदूर सावंती 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हाँ, हमारो पिताजी लालसिंग नारायणजी राठोड, ओंदूर सावंती 25 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। मनोहरजी राठोड मंद्रुपकर, ओरे ओंदूर सावंती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ई वात कुण कच, ई वात कुण कच रे भिया, ई वात कुण कच? बाबा धर्मी कच। धर्मी रे देख रवाच, ए बाबा धर्मी रे रवाच। काने पर भाया रो आवाज। याडी सगुणा से वाटेती बोल। देखे दारू गेला। ए भाया, ए शिवा, तोन याडी मर्यामा बोलच। ए बापू, कथा बेटो विसारवानी। जीवा मारो दादा तो कंचे मा। देखे सारू जीवना। ए बाबा घरा रे। जरी अडको गोरी सरे याद भेट देता मना पेटा। हे याकी बाई झालं। ए भाया, पुढचं लहान कामे मार गोही। भाया, जल्दी आजो रे, मार कंटेम प्राण दाखव, कंटेम प्राण। याडी गंगान खबर पूछ। याडी, याडी न पकड़। भाया मारो। गंगान कहे, गंगा याडी, मारो भाया दकाय काई तोन? मार भाया तारकरेन गे काई अतेन? झाडेन पूछ धर्मी, ए झाड, ए वृक्षा हो, मारो भाया कशी दकाय काई जमणेन? असो कोई उधर्मी साथ कासावीस वेगो, कासावीस। घोळो धना दकारो समोर। बाबा धर्मी आरो रे कने। निवास पूजा देवा के। हे तारे दारू जी। जत भायारो धोळो धन चरो वनेर माई वत जाच। ए बापू, ए पागडीवाळा बापू। सेवार निशाणी काई रे? सेवा भायार निशाणी काई रा? हान घुंगरी हातेम लाकडी। दाराचा काळी पागडी। बाबा धरमी ओढा तू। ई धर्मी जातानी वान पूछच। ए ढोरूवाळा बाबा, ए गवाळ्या, मार भाया कती दकाय काई तोन? मार भाया हनुस खाडू चरावच। धर्मी साद रेन कोई वो सेवा भायान बोलो, सेवा भायान। केद चरण पकडू जूता। कसो वीर सेवा करता। भयान केलागो, तार पगू पडू छु, मार कंटेम प्राण छ, कोई घडीन मारो जीव जाय, मारो भाया कत छ केद रे बाबा, केतानी अची माईती असुर धार लागी वदाड, भाया ओ धर्मीन मिठी मारो, भाया धर्मीन। आता भेगी दोई भेटा भेटी। या ही देरी रामोती। एकामेकेना पूछी भायारन धर्मीर भेटाभेट वेगी। एकेन एक मिठी मार दिने। भक्त आणि भगवानेरो जना संतेर संतेन भेट वच, जना संत जेरो जीव जेन मालम, जेरो जीवाळा जेन जा। अरे सर्व भगवंता सेवा भाया, तार जरूरत, तार जरूरत। तार काम या कलियुगेर माई आयरो छ, आयरो छ। जगरो जग सारू रे। वा भाई वा। धर्म डूबगो, न्याय चलेगी। येन जगाना आजो भाया। भाई भाईरो मर्यादो तुटगो, मर्यादो जोडेन आजो भाया। तोन गरज छ, तार गरज। भाई भाई कच वोन, वोन देखेन तयारी छ मार। हा, भेड्यान वेची हूँ। भाई कोनी दे। हाय, भाई भाई पर भाई दुश्मन वेगे, दुश्मन। काई बोलू रे, बोबडी वाडी ती। वा भाई वा। बाबा प्रेम। ओ संत सज्जनेर आशीर्वादेती, बेटी हुई जे जनसेर आशीर्वादेती, न बोलवे मजसी बोलविता तू हरी, तुझे विण नसे गा कोणी, सर्वासी चालवे, सर्वासी बोलवे, सर्वासी झोपिवे, तारे शिवाय कोई छेनी भगवंता, तू सेम चराचरेम बेटो, तू सेम बेटो वेरो, ये असे विचार, आछे विचार, आछी ज्ञानी ध्यानी शब्द हमार मुंडेमेती आयद, ही अपेक्षा करतानी मार सेवा म समाप्त करू। जय सेवालाल, जय जेतालाल।